नमस्कार प्रणाम, हम रनीश बोलतानी। हमनी के सब आदमी जाते से दियारा घूमे। आई पानी देखे के गरीबों का गोवा घूमे जाता नहीं सर। हमनी के सब आदमी मिल के जाते हैं। आई देखे के जंगल में मंगल होई आ गोवा वाला बीच पे घूमल जाई। धान के खेते खेते आ पानी में घूमत घूमत जाता नहीं सब गोवा वाला बीच पे। अभी बीच में आगल बनी समझी के सब आदमी आ फिर पानी बाटे पूरा धान उन बाटे सब अब खराब हो गल बाटे बहुत, कहीं नदी इतना ना आयल बाटे। हटे दियारा के बड़का जंगल। हमनी के सब आदमी जाते हैं नदी पे अपन अपन खेत देखते देखते। अच्छा ठीक से देख के चले के हुई, जंगल एरिया बाटे। फोर शूट हुई। हमनी के अपन अपन खेत देखा तानी सा आ दियारा घूमता नहीं सा। जंगल पड़ल बा तो चल जाओ फिर। अब देखे फिर हमनी के पानी में आईनी सा पूरा पूरा दियारा जन बा पूरा खेत खाली भाई। खेती केहू के भल बा केहू के नहीं खे भल ठीक से। फिर पानी में हमनी के जाता इंसा। फाइनली हमनी के आगल बानी सा नदी पे। हई है नदी पूरा एकरे के नदी बा पूरा समुद्र खानी बा पूरा लौकी ना नदी कहाँ तक ले बा। खेत खरियान आई सब लोग बालो कम से कम 2 किलोमीटर आगे जाके पड़े नदी में ना जाके पड़े। आई पीछे बा नदी हमनी के एंजॉय करी सब कुछ ना कुछ थोड़ा मोड़ा।